ने सजन लेहल। एताही सगुन चल निबिसुन बाबा अपने सजन लेहल। हंसी पूछे बिहसी पूछे दुलहिन लोग काहे प्रभु धूमिल। माई मोरा बाड़ी आशा त बहिना सजन घर। भाभी हई लाखपति या का बेटी के ये सारव। आई मगहर सिलवा अवधपुर के चंदन। रगड़ी रगड़ी चंदन करब अपने संवारब। एताही सगुन चल ले सब लइका लोग अपने सजन लेहल। हंसी पूछस बिहसी पूछस